हमारे भोजपुरी इंडस्ट्री के चॉकलेटी स्टार अरविंद अकेला कॉलू जबरदस्त एक होली गाना लेकर आए हैं और ये गाना सोशल मीडिया पर बहुत तेजी से वायरल जिस गाने का नाम है सुना साली हो। और ये गाना भाई सोशल मीडिया पर तहलका मचा होता है। और गाना में फीमेल गायिका भाई शिल्पी राज अरविंद अकेला कॉलू और शिल्पी राज जब भी एक साथ होली गाना गई बा गाना सोशल मीडिया पर वायरल हुई बा। और ये गाना में भाई कुछ खास बात पकाइश की गाना में भोजपुरी इंडस्ट्री के सब सुपरस्टार के अरविंद अकेला कॉलू अपन गाना के माध्यम से नाम ले बड़न और जितना भी बड़ बड़ नेता बड़न अरविंद अकेला कॉलू अपन गाना के माध्यम से नाम ले बड़न। भाई गाना का लेवल कुछ अलग बा। अरविंद अकेला कॉलू अलग मिजाज में बड़न। होली वाला मूड में अरविंद अकेला कॉलू आगे बढ़ और शिल्पी राज की आवाज एक पीस लागत है गाना में। और ये गाना के लिखले बड़े अखिलेश कश्यप, म्यूजिक कंपोज के बड़े प्रियांशु सिंह। अखिलेश कश्यप प्रियांशु सिंह जब भी कोनो कलाकार पर अपन गाना चाहे म्यूजिक कंपोज करके देले बड़न उ गाना सोशल मीडिया पर हालफा मचैले बा। अरविंद अकेला कॉलू के गाना भाई हालफा मचाई। अब की बार होली में जे नहीं के सुनो एक बार गाना सुनो अनुपूर्णा फिल्म से आइल बा तबाही मचावता सोशल मीडिया पर। भाई गाना ऐसा होके के चाहिए। होली गाना अरविंद अकेला कॉलू से बेहतर कोई ना गा सकेला। गाना भाई सोशल मीडिया हैंग कर दिल एक बार सब कोई के सुने के चाहिए। और गाना में फीचरिंग कइले बड़ी शिल्पी राघवानी अपन आदा और एक्सप्रेशन से सारा लोग के अपन दीवाना बना दिल बड़ी। और बहुत बहुत बड़ बड़ कलाकार के साथ शिल्पी राघवानी एल्बम कइले बड़ी। अरविंद अकेला कॉलू के साथ इनकर जोड़ी एक पीस लागत है। गाना भाई सब कोई के सुने के चाहिए। अनुपूर्णा फिल्म पे जा अरविंद अकेला कॉलू कोई नया गाना सुनो जो गाना का नाम सुनो साली हो टाइटल पर मत जा भाई। गाना के लेवल देखो। गाना में भोजपुरी के सारा कलाकार सारा नेता सारा विधायक सब कोई के नाम बा। गाना ऐसा गावे के चाहिए।